नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। त संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो चल हट कोनो देख लिही फिल्म ह यूट्यूब में कब तक आने वाला है तेकर। त संगी हो, हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा त चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा अउ वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, तभे आप मन जानिहा कि ये मूवी ह कब तक आने वाला हवय यूट्यूब में। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, छत्तीसगढ़ी में एक से एक बढ़ के नया नया फिल्म अभी अवइया हवय, तो ओमन के जानकारी आप मन देखना चाहत हवा तो मोर चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। मोर चैनल के अंदर में नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी के वीडियो डले रहथे। त संगी हो, बात करथन चल हट कोनो फिल्म देख लिही के बारे में। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, छत्तीसगढ़ में एक से एक बढ़ के नया नया फिल्म बन चुके हवय, जेला यूट्यूब में करीबन 3 साल, 4 साल होने के बाद ही यूट्यूब में अपलोड किया जाथे। अउ कई ठा फिल्म ला तो फिर 5 साल, 6 साल हो जाथे, तब भी यूट्यूब में अपलोड नहीं होवय। त संगी हो, फिल्म के निर्माता सतीश जैन जी हे, अउ आप मन जानत हवव कि लैला टिप टाप छैला अंगूठा छाप ला सतीश जैन जी हे बनाए रिहिस हवय, अउ ओह करीबन 6-7 साल बाद मूवी आए रिहिस हवय यूट्यूब म। त संगी हो, अभी एकर बाद बनाए रिहिस हवय हंस झन पगली फंस जाबे, वो मूवी के अभी कोई अता पता नहीं है कि वो मूवी भी कब आही तेला, काबर कि सतीश जैन जी के जो मूवी रथे, ओला छत्तीसगढ़ी भाषा म जो बनाए रथे, ओला यूट्यूब म बहुत लेट म यूट्यूब म डालथे, काबर कि अभी ओला मेला ठेला में एती ओती करके पूरा कमाई करके करीबन अभी संगी हो, अभी करीब करीब म ए मूवी ला यूट्यूब म आए बर कम से कम 2 से 3 साल तक के समय लग सकत हे, काबर कि अभी ये 2 से 3 साल तक अभी अउ जो थिएटर वगैरह हवय, ओमा बीच बीच म चलाए भी जाही, मतलब मेला ठेला वगैरह म, जहाँ बड़े बड़े मेला लगथे, वहाँ टाकीज लगथे, वो सब म। संगी हो, छत्तीसगढ़ी फिल्म म हर तरफ से कमाई करने के बाद ही यूट्यूब म फिल्म ला दिए जाथे। त एकर से पहिली तो हंस झन पगली फंस जाबे आही, ओकर बाद ये मूवी आही चल हट कोनो देख लिही मूवी ह। त संगी हो, ये जानकारी आप मन ला कैसे लगी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। आप मन हमन के चैनल के अंदर में जाके देख सकत हव नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल सब्सक्राइब जरूर करिहा।